देखो संगवारी हो, हमर बाबू ला, नन्हा नन्हा हाथ मोर बाबू के। सबले पहले आप मन ला खिलाना चाहत हूँ मैं, तो आप मन खा लो संगवारी हो। मैं चाचू बन गए हो। ये लो, ये लो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, सागर साहू व्लॉग्स के एक नए वीडियो में स्वागत है। ट्रक मन मोर व्लॉग बना नहीं देते। आप मन ला पीछे व्लॉग में बताए रहे हूँ ना, मैं चाचू बन गया हूँ करके। तो बाबू ला देखे बर संगवारी हो, मैं घर जावत हूँ। ये तरफ देखो, ये जो रास्ता दिखत ना आप मन ला, ये नांदगांव से आवत है और सीधा जावत है नागपुर वाले तरफ। तो मोर गांव हरे संगवारी हो नागरकोहरा चिचोला, और अभी मैं ना जस्ट तेंदूनाला के पहली हाबो हूँ। तो मैं एकर सेती रुके हूँ संगवारी हो, काबर ना पानी चालू हो गए है और मोर ए में डिक्की में रेनकोट रखे हूँ, तो रेनकोट पहने बर करके। दरअसल संगवारी हो, आज ना मैं एको कन आईटीआई के व्लॉग नहीं बना पाए हूँ। सुबह से लेकर पूरा शाम तक और 5 बजे तक लगभग ड्यूटी में रहे हूँ, ओकर कारण ना आज व्लॉग एको कन नहीं कर पाए हूँ आईटीआई में। सीधा रास्ता में जात रहे हूँ, अपन मोर इंट्रो ही नहीं बनाए रहे हूँ व्लॉग के। तो मैं सोचता हूँ कि बीच में रुक जाता हूँ, पानी भी गिरत है, तो वहाँ पे इंट्रो भी बना लूँ और साथ में वो रेनकोट ला घलो पहन लूँ। और ये हमर गाड़ी संगवारी हो, ये दे सागर साहू व्लॉग। जैसे ही संगवारी हो रेनकोट पहने बर धरत हो ना, तहने पानी छोड़ दिस। मोर साथ हमेशा ही होथे यार। खैर कोई बात नहीं, चलो अब पहनी लेथो ना, घर अभी ज़्यादा दूर नहीं है यहाँ से। फिर भी अगर कोई जगह ज़्यादा पानी गिर जाही ना, तब मैं यहाँ भीग जाहूँ। और ना मोला नहीं पता रहिस हे संगवारी हो, मैं नवा वाले पैंट पहन के जात हूँ, बीच में पानी गिरते मोर पूरा गंदा हो जाही पैंट, कहीं देखने दे, पूरा मोर पैंट गंदा हो गया। तो चलो भैया निकलते हैं संगवारी हो घर की तरफ। तो अभी पहुंच गया हूँ संगवारी हो मैं हमर चिचोला में। और ये जो होटल देखत हो आप मन, ये हमर ना किशन निषाद जी के होटल हरे, जहाँ से हमेशा ने भाभी बर मैं समोसा लेगता हूँ। तो अभी वो खा सकते नहीं खा सके, मोर कॉल करके पूछे लगही, तभी पता चलही। तो पहले फोन लगाता हूँ भाभी के पास। A few moments later. तो भाभी के पास कॉल कर रहा हूँ, तब बोलत हे कि ओला समोसा भी नहीं खा सके करके, लेकिन मोर मम्मी बोलत हे कि मैं तो खा सकता हूँ, तो मोर बर ला। तो चलो अब लेथा समोसा है कि नहीं है, पहले पता करे लगही। मम्मी ल खिलाना है समोसा संगवारी हो। ये हमर चिचोला के माहौल देखत संगवारी, हमर बर गर्मा गर्म समोसा निकलत हे दे। ये हमर गाँव के नाम घलो लिखा है, देखो दे नागरकोहरा रोड। बहुत फेमस है हमारे यहाँ, सब कोई ना एकरे समोसा खाथन किशन निषाद जी के। दुकान में ना जतिक झन बैठे हे, ओमा सबो झन मुही ल देखत हे। और एके झन मैं आदमी जो रेनकोट पहने हो, ए तरफ पानी नहीं गिरत हे, ए तरफ देखो ना दे। देखो संगवारी हो, रास्ता में पापा घलो मिल गए रे पापा। अउ आज ना हमर चिचोला के बाजार हरे, तो बाजार गे रिहिस पापा, पापा लहूँ बोला समोसा ला ले रहे हो। तो अब हमन निकलथन संगवारी हो घर। चले, सब कोई मुँह देख देख के हाँसत यार, रेनकोट पहने हस कहिके। 1 million, zillion, jillion, billion, cotillion times later. पहुँच गया हूँ संगवारी हो घर में अपन। ये हमर रूम। अब चलो मैं ले जाता हूँ आप मन ला, दिखाता हूँ हमर बुबू। सबले पहले बाबू कर जाए से पहले ना मैं सब झन मन ला ना पहले मिठाई बांट के आता हूँ हमर बाबू के आए के खुशी में। ये संगवारी हो मैं लाए हो राजनांदगांव से, एला का बोलथे, पेड़ा मिठाई कथे काथे, मोला एकर नाम नहीं पता। कोई नहीं बांटत हूँ, सबले पहले आप मन ला खिलाना चाहत हूँ मैं। तो आप मन खा लो संगवारी हो, मैं चाचू बन गए हो। ये लो, ये लो, ये लो। खैर आप मन तो नहीं खा सको, मोला पता है, आप मन तो कैमरा के ऊपर हो, तो मैं खा लेता हूँ आपके बदले, ठीक है? एक नंबर। अब चलो पहले बाबू देखूँ कि पहले मिठाई बांट के आऊँ, मोला समझ में नहीं आते। मिठाई बांट के आ जाओ, देखबो आराम से बाबू ला। चलो मिठाई ला बांट के आ जाता हूँ संगवारी हो पहले, ओकर बाद में देखूँ बाबू। जल्दी जल्दी बांटूँ। ओके, एक ठन खा लेना वो। दिया जलाता तक हो गए। पहले मम्मी खिलाता हूँ जी, जाऊँ, एक ठन खा ले वो भाई। ए दादी बन के माँ रे। चलो मैं पहली मिठाई दे बर ना अपन बड़ी मम्मी यहाँ आ गया हूँ। ये मोर बड़ी माँ घर हरे। ए दादू, अपन तो चाचू बन गया बॉस। ए। मोर भाई बन गया, भाई। ओए, चल मोर जय कर, अपन चाचू बन गया बॉस। जय जय नोनी, जय करत हे। ये दीदी तोर बर खजानी। साहेब नोनी साहेब। दे दे, हाव मिठाई बांटत हूँ। तोला नहीं देना है। दे दे बड़ी माँ। 1 million, zillion, jillion, billion, cotillion times later. मैं मिठाई बांट के आ गया हूँ संगवारी हो, सब झन ला मिठाई दे रहे हूँ। अब ओकर बाद में मैं अभी गणपति कर आ गया हूँ। ये हमर पारा के गणपति महाराज हे। जय गणपति बप्पा मोरया। नजदीक से वो आप मन ला अच्छा से दर्शन करवाहूँ मैं। तो संगवारी हो, मिठाई खिला के आ गयो मैं घर। अब जेन चीज़ के आप मन ला इंतजार हे, हमर बाबू ला देखना हे नहीं आप मन ला, तो अब इंतजार के घड़ी खतम। अब आप मन ला दिखात हूँ। ले संगवारी, बहुत जान के इंतजार करत रहे हो आप मन हा, बाबू ले देखबो, बाबू ले देखबो कहिके। कितना रोवत हे, काय, काय? एकर नख ला देखो, ये देखो, कतिक बड़े बड़े हे। ये देखो उंगली ला, अउ एला ना पूरा हाथ में ना अपन ककोन ककोन के पूरा मुंह लाल कर डारिस। कले अपन भाभी अइसन जुगाड़ लगा हे, ताकि अपन आप ला ककोने मत, है ना भाभी? ते लगा हाथ नहीं ना, ना। दूसरा ब्लॉगर मन रहतिस ना, त कम से कम 5-6 दिन लगा देतिस शकल दिखाए बर, फेस रिवील, फेस रिवील करके। लेकिन अपन कुछ अलग ब्लॉगर हन। एक के दिन में आप मन ला हमर बाबू ल दिखाबो, है ना बाबू? हाँ, चुप हो गई। हाँ बाबू, एक के ब्लॉग में दिखाऊँ संगवारी, एक के वाला ये दिखा दो कि ये बाबू ये दे, अभी दिखा बैक कैमरा करके आप मन ला। कितना रोबे बाबू, कितना रोबे बाबू, हाँ? कितना रोबे? रोवत हे त अभी आँखी ल मूंद दे, मतलब आँखी ल मूंद के रोथे हे। हाँ, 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 हाँ। देखा तो ये दे, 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 दे। आँखी एकर खोल दे, एकर, हाँ, हाँ, देख, आँखी खोलिस, उई दे, उई दे, उई दे, उई दे। हाँ। देखो संगवारी हो, हमर बाबू ला, अपुन तो चाचू बन गया बॉस। ए लल्ला। उघार, उघार, उघार। बहुत झन हमर परिवार में हावे संगवारी हो, जेन मन ना आके नहीं देख सके, त सीधा मैं ह ना ओमन ला हमर वीडियो के माध्यम से दिखात हूँ। अब आपो मन ला, आपो मन तो हमर परिवार के सदस्य हरो जी। ये दे हमर बाबू, देखो कतिक सुग्घर लगत ना नानी, है? अच्छा देखत। एकदम मस्त देखत हे बाबू हा। मैं थोड़ा अउ जूम मारत हूँ एकदम फेस में, तना वो एकदम मस्त देखिए, हाथ देख मोर बाबू एकदम समझदार जी। चाचा ब्लॉग बनात हे कहि देख एकदम शांत हो गए, एकदम क्लियर दिखत ना। चल धर रही, चल चाचू के हाथ को पकड़ो। वो नानी ल देखत हे एकदम, नानी ल देखत देख तो। नानी तो देखत वो एकदम, वो एकदम टक लगा के देखत नानी ला, देखना एकदम, ये। वाओ, बहुत नींद भांज रहा है मेरा बाबू। सो जा, सो जा, सो जा। चल, मोल धर के सुते रही। नन्हा नन्हा हाथ मोर बाबू के। अब रात में सोते नहीं भाभी? तीन चार बार रोइस हे। अरे, ये है बाबू के नानी, ये दे, हाय कर तो। कैसे लगा संगवारी हो हमर बाबू, कमेंट करके बताहू गा। अउ जी से नाम लिखिन हे ना, जी से कहात रहिस हे, त का का नाम हे सब बोल कमेंट करो, हमर बाबू का नाम रखना चाहिए जी से ना, जी जैसे जिगर के जी, अब इसी टाइप के। तो चलो संगवारी हो, हो गए आज के व्लॉग यहीं पे खतम करत हूँ। बाबू देख रहे हो, अउ कैसे लगे संगवारी हो हमर बाबू, आप मन कमेंट करके बताहू, अउ का नाम रखना है घलो बताहू। आप मन ला ना भाभी से नहीं मिला पाहूँ, तो मैं हा कल व्लॉग ओपन होते मैं मिला लूँ भाभी मन से। और ज़्यादातर हमर व्लॉग में पापा नहीं आए और हमर बड़े भैया नहीं आए। अगर आप मन शुरू से हमर व्लॉग देखत हो तो आप मन ला ये चीज़ अच्छा से मालूम होही, सब झन मन ना कैमरा के सामने में कंफर्ट नहीं रहे, ओकरे कारण हमर घर में पापा और भाई ह नहीं आयल जा रहे ज़्यादा। मम्मी, भाभी, मैं और ये हमर छोटा बाबू, इकर मन सन बनाबो व्लॉग। हमर सागर साहू व्लॉग्स में ना आप मन ला ज़्यादातर आईटीआई के व्लॉग और यही अपन फैमिली व्लॉग, ये दो चीज़ आप मन ला ज़्यादा देखे बर मिलही। अब बाहर के एती तेती के वीडियो ज़्यादा नहीं डालों मैं ह। अगर आप मन कमेंट करहू कि डाले कर भाई करके, तो वहू ल कर दूँ। आप मन बर मैं सब चीज़ करे बर तैयार हूँ। तो बस एकदम जान गुठियात हूँ। हमर कामे हरे संगवारी हो, व्लॉग बनाथन, मतलब बगैर गुठियात कोई कामेच नहीं बनेगा। तो चलो, अब मिलथन संगवारी हो कल के व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।